मानव शरीर बार बार मिलने वालो कोई गारंटी नहीं है। सज्जनों, मैं आपके बीच में बैठा हूं, मेरा गांव यहां से लगभग 150 किलोमीटर, 175 किलोमीटर दूर है। फोन करियो, मैं आपरे बीच में आई गया, लेकिन अबे म्हारो पाछो गांव जाणो म्हारे हाथ में, मेरे हाथ में नहीं है। एक पल को भी भरोसो नहीं है। कांई ठा गांव बारे निकलूं यार, बाटड़ी टोल हूं धके जाऊं, हामो ट्रक आळो। साहब, भरोसो है क्या? थे पछे देखो रे, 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 कलाकार आया तो कार में, अन बड़गा अखबार में। एक पल को भी भरोसा नहीं। मैं तो मेरी गारंटी नहीं लेता, मेरी बॉडी की कोई गारंटी नहीं। शरीर नाशवान, एक पल का भरोसा नहीं है। इसलिए शरीर में सांसा रहते हुए कुछ कर लें साहब। आदमी संसार में नाम है तो सब कुछ है। दुनिया में आदमी दौड़े के वास्ते? नाम वास्ते। मेरा नाम अमर होना चाहिए। पैसो सब कने दुनिया में घणो ही पैसो है, लेकिन नाम अमर करने के लिए आदमी दुनिया में दौड़ता है। ये मानव शरीर बार बार मिलने वाला नहीं है। अच्छा कर्म किया जण माता पिता रा संस्कार, चोखी जगह आपां ने नौकरी मिली, चोखो आपां ने संस्कार मिलियो, जीमण वास्ते चोखो भोजन मिलियो। अरे मिनख तो वे ही है जो डीडवाना का प्लेटफार्म माथे हूता है, हाथ में कटोरो लियोड़ा, सुबह एक एक रुपयो भेळो करे, वही तो मिनख है। एक मिनख वही है जो दिल्ली में प्रधानमंत्री की कुर्सी माथे बैठा है। यार एक मिनख आपां बेमोट में गौशाला की जागण में बैठा है। अब समझो तीनां मूं चोखो आदमी कुण है? तीनां मूं बुद्धिमान आदमी आपां ने दो भगवान का भजन करने रो अवसर मिले, वो भी सत्संग में बैठन। भजन तो रेडियो में सुणां, मोबाइल में सुणां, लेकिन ये जगह बहुत पवित्र है, इसलिए जो खड़े हैं उनसे मेरा निवेदन है, थोड़ा बैठ के सुनेंगे आप। भोजन और भजन हमेशा बैठ के किया जाता है। जो खड़े हैं उनको विचार होगा मेरे कपड़ों की प्रेस बड़ी अजीब होगी, लेकिन मेरा वादा है, नीचे बैठोगे तो गौ माता की रेत आपके कपड़ों को नसीब होगी। एक बार please take your seat, listen to my भजन। हाँ, एक बार बैठिएगा, आनंद आएगा आपको। आपके कपड़ों की वॉशिंग का पैसा मैं दूंगा आपको, गूगल पे कर दूंगा, फोन पे कर दूंगा, रोकड़ दे दूंगा, आपके घर मनी ऑर्डर पहुंचा दूंगा। अरे खुला करन दे दूं 20-20 रुपया, बैठो तो बैठ जाओ। वाह भाई वाह। यही मन लागे 4:30 में। अति बात किया पछे तो साहब हाथी हेठो बैठ जावे। यही ताका माका करे है। महात्मा भजन में समझाया, देखो मेरी बातों से कभी नाराज मत होना, क्योंकि मैं ज्यादातर श्रोतागणों ने हंसाने को काम करया करूं। मने लोग ज्यादातर किया करे कॉमेडी, मैं कॉमेडी नहीं करता। मैं सिर्फ एक हंसाने को प्रयास करूं, ताकि मने जका भी सुणने आवे, वे दो घड़ी थोड़ा हंस लेवे। हंस लेवे तो हंसणो कांई वे, हंसणो कांई बधे, हंसणो खून बधिया करे बॉडी में। आदमी ने दिन में दो तीन बार एकलो वे तो खूणा खांचा में हंस लेणो चाहिए। एकला नहीं हो, घर का रे सामी हंसिया तो ले जावेला कोई थान माथे झाड़ो दिरोण, केला इरे कोई छेड़ो लागोड़ो। एकलो वे जण कठी बखारी में बड़ खूणा में आडा रे लारे लुक परो थोड़ो हंस लेणो। हंसणो आदमी रे शरीर में एक बहुत बड़ी रोग प्रतिरोधक क्षमता पैदा होती है। Immunity power of the body, शरीर में एक ऐसो पावर बण जावे तो आपरो खून बढ़ाने को अथक प्रयास करे। हंसना बहुत बड़ो योग है, इसलिए मैं ज्यादातर लोगों ने हंसाऊं, मिनखां ने हंसाऊं, ताकि सुणने वाला एकदम गदगद हुए। केड़ो केड़ो ठेको लियो है महात्मा स्वामी रामसुखदास जी महाराज भी आपणे नागौर की धरती में। ये नागौर की धरती है साहब, इस नागौर की धरती में जितना संत विया पूरे हिंदुस्तान में कठे ही नहीं विया। नागौर की धरती अति पूजनीय। मेरा जन्म पाली जिले में हुआ है, लेकिन मैं नमक नागौर का खाता हूं, क्योंकि मेरा एक खेत नागौर जिले में आता है। और मैं जहां भी जाता हूं हिंदुस्तान में, सबसे पहली महिमा मैं नागौर जिले की करता हूं। इसलिए नागौर को बोला आरजे 21। क्यों? सर्वश्रेष्ठ है 21। 21 अंक बहुत सर्वश्रेष्ठ हुआ करे। नागौर की धरती में संत हुआ स्वामी रामसुखदास जी महाराज। नागौर जिला, खींवसर तहसील, माडपुरो गांव, जांगिड़ समाज में संत हुए स्वामी रामसुखदास जी महाराज। तीन बातां लिखी है, तीन काम जिंदगी में मत करना। तीन आदमी डूबिया करे, डूबेला तीन जणा, जोर कमती गुस्सा घणा, पैदा कमती खर्चा घणा, कम पूंजी व्यापार घणा, डूबेला तीन जणा। क्योंकि आदमी संसार में काम ही तीन ही करे। पहलो काम हाथा जोड़ी, दूजो काम माथा फोड़ी और तीजो काम भागा दौड़ी, चौथो काम धरती पर जलम्यो ही कोनी। तीन ही काम करे, तीन ही डूबे। और तीन चीजें जिंदगी में याद रखना, एक तो आंखों में शर्म रखो, एक जबान को नरम रखो, एक जेब को हमेशा गरम। कहूं तूलिया री पेटी हूं, फौजी साहब के गरम रखो। जेब को हमेशा गरम रखो। गरम यानी गांधी जी राखो 2-2 हजार का। कठी गौशाला री जागण वे, ले 2100 मारी तरफ सूं, पहली होळी आपां री। स्वामी रामसुखदास जी महाराज के बहुत ही शब्द निराले हैं कि नागौर की धरती है साहब, नागौर माडपुरा में हुआ स्वामी रामसुखदास जी महाराज। खींवसर कने टांकलो गांव, टांकला में संत हुआ किशनदास जी महाराज, खेड़ापा में हुआ रामदास जी महाराज, करनाल में हुआ तेजा जी महाराज, मांझवास में भी फूलाबाई जी महाराज, जोरड़ा में हुआ हरिराम दास जी महाराज, अमरपुरा में विया लिखमीदास जी महाराज, हरनावा में विया राणाबाई जी महाराज, कालवा में कर्माबाई जी महाराज, बूटाटी में चतुरदास जी महाराज, अकेली पो माथे गंगादास जी, सुखरामदास जी, पोकरदास जी महाराज, झुंझाला में गोसाई जी महाराज, रेण में दरियाव जी महाराज, मेड़ता में मीराबाई जी महाराज, बडगांव में देनदास जी महाराज, कलरू में परसराम जी महाराज, लांबा में सेवादास जी महाराज, टालनपुर में सुखशरण जी महाराज, गोटण में रामदास जी, श्यामदास जी महाराज, बाइड़ गांव में जलमदास जी महाराज, हरसोड़ा में लूमाराम जी महाराज और नोखा चंदावता में गुलाबदास जी महाराज। ये नागौर की पावन धरती है साहब। ये मेरे गांव के नाम नहीं लिए मैंने, आपके जिले के नाम लिए, नागौर के। ये नागौर की धरती है। अब कह रहे ऊपरों निकल गई वेलो, कांई भाई बाचे है। ये संतों की महिमा है साहब। ए म्हारा दादा पड़दादा रो नाम कोनी लिया हूं मैं। हैं? इयां समझ में एकर थोड़ी आवे। कोनी आई समझ में? एक बार ईमानदारी से बताओ, आई कि नहीं आई? नहीं आई ना? ये संतों की महिमा का नाम, संतों के नाम लिए मैंने जो नागौर की धरती में पैदा हुआ, जिन्होंने नागौर की धरती को आज दुनिया नहीं जाणे, लेकिन आज ये संतां री कृपा सूं जुग संसार जाणे, ये नागौर की धरती है। आपका जन्म भी नागौर में, आप तो बहुत बड़ा भाग्यशाली हो, थे नागौर में जन्म्या। ई माटी ने जिती माथा रे लगा तिलक करां उती आ माटी बहुत कीमती है। परमात्मा ने कहा, लेवो लावो मिनखपणो तने पाछो नी मिले। और कांई आदमी कांई करने लागो, ए जी आंबा ने छोड़ नुगरो, ए जी आंबा ने छोड़ नुगरो, बमलियो चढ़े जी। अरे झाड़ो नी जण बिछूड़ा रो, ए जी झाड़ो नी जण बिछूड़ा रो, सापा सूं लड़े जी। आदमी केड़ा केड़ा कर्म करने लाग्यो। आंबा ने छोड़ नुगरो बमलियो चढ़े। बमलिया में समझो यो आप, खेत में बबूल खड़ा है, आम ने छोड़ दियो, बबूल माथे बैठो है। अर बबूल माथे बैठो बैठो विचार करे के आंबा लागे तो जीमूं। सजनो, बबूल माथे आम नहीं लाग्या करे, आम रा पेड़ माथे आम लागे। आंबे ने छोड़ नुगरो बमलियो चढ़े, यानी सत्संग ने छोड़ और कुसंग में जा रियो है। ई दुनिया में केड़ा केड़ा लोग है, दूध अमृत ने छोड़ दियो और गंदो पाणी रे मांय नीत खराब कर रिया है। जिण दूध में गौ माता दूध देवे, बी दूध में लोग पाणी थोड़ो घाल दियो वे तो पतलो रही साहब, पाणी खराब, आप दूध खराब ले आया। बी दूध आळा ने हजार ओळबा देवां, दूध खराब आयो। यार गंदो पाणी लेवण वास्ते आदमी हामो चलार जावे, ये दूध लेवण वास्ते दूध बेचण आळो गळी गळी में फिरे। आ कलजुग री माया, कलजुग थारी उल्टी माया, उल्टो है प्रचार। अरे दूध दही तो गळियां में बिके, ठेको मेन बाजार। उठे लावण वास्ते जाणो पड़े भाई साहब, 8:30 बज गई वे तो 20 रुपया और पेनल्टी का देर नीचू शीशी। हाँ, 35 रुपया री शीशी हाथ में। ये हमारे गंगानगर का पाणी। भाई साहब सामी आवे, बस पूरा गळी रा गंडकड़ा लारे पहुंचता धके काको एकलो ही भागोड़ो टेलर वे जो। वाया सीकर लोसल खूड़ होते हुए। हैं? ओ हो हो। कुण आवे? बोले, मेरा जौताराम जी आ रिया है। वाह भाई वाह। आंबा ने छोड़ नुगरो बमलियो चढ़े, जठे भगवान अमृत पीणे वास्ते शरीर दियो है, ये अमृत ने छोड़ दियो और गंदा पाणी में नीत खराब कर रिया। आंबा ने छोड़ नुगरो बमलियो चढ़े और कांई करे, झाड़ो नी जाणे बिछूड़ा रो। झाड़ो बिच्छू रो नी है, झाड़ो तो बिच्छू रो नी जाणे, मोटा मोटा कालिंदार का ठेका ले लिया। ओ हो हो। तो टेंशन मत लेना, इतो लंबो कालिंदार वे जिते तो झाड़ो हूँ जाणूं। देखो, लोग भगवान ने भी चैलेंज कर रिया। एक भाई हो कोई खेत में क्यारा खोलतो, क्यारा में समझो ही होता है, खेत में पावड़ो क्यारा खोलतो रात्रि 2 बजी, और पाणी रे मांयने कोई कालिंदार सरप आ गयो। अंधारी रात ही, वो सरप आयो और भाई रे पग रे, सरप आई भाई रे पग रे खायो, और भाई बैटरी चांदणो करियो तो आगे कालिंदार सरप। वो भाई के, "क्या, कौन है तू?" वो सरप, "अच्छा सरप है, मने खावणे वास्ते आयो?" बोले, "हाँ।" "और खा।" सरप दो बार खायो, और खा, तीन बार, चार बार, पांच बार, सात बार, सरप रा दांत पड़ गया। सरप खड़ो वियो, इच्छाधारी नाग हो। खड़ो वेर कियो, रे भाई, तू कांरो बण्योड़ो है? एक बार हाथी रे खाऊं तो खड़ा खड़ा हाथी ने नीचो पटक दूं, तने सात बार खायो तो तू मरियो कोनी, थारे जहर कोनी चढ़ियो। तू तेजाजी रो भगत है, पाबूजी रो भगत है, बीगोजी रो भगत है, माताजी रो भगत है, कीरो भगत है? वो भाई के, ना तो तेजाजी रा भगत हां, ना पाबूजी रा भगत हां, ना गोगोजी रा भगत हां, तो अठे तो गोडे हूं नीचे नीचे प्लास्टिक रो पग है। ये नारायण सेवा संस्थान उदयपुर का कमाल है। पूरो पग ही प्लास्टिक रो, थू मर जा, थारा बडेरा मर जा, पण म्हारे जहर है। दुनिया तो एड़ी है, भगवान ने भी चैलेंज करा, I challenge for my God। आजा, कितो खावेला, आजा। किता जहर है, पूरा बाहर निकाल, काई खावे? प्लास्टिक रो ओ खुरपो घाल्योड़ो। प्लास्टिक माथे जहर चढ़े के? सांप री सात पीढ़ी खपगी वे तो साहब के जहर कोनी चढ़े, तो भगवान ने चैलेंज कर रियो है। आमा ने छोड़ नुगरो बावळियो छड़े, अरे झाड़ो नी जाणे पिछूड़ा रो, सांपा हूं लड़े। और काई कर रियो आदमी? केसर ने किस्तूरी तेल में तळे। शरीर केसर है, किस्तूरी रो शरीर बण्योड़ो है, लेकिन इन तेल में तळ रिया। दो चार तानसेना, तानसेन मूंगी पड़ी तो विमला, नटखटा, संजोगा, पतो नी केड़ो केड़ो कचरो ले जार मांय नाखे हो। हाँ? जो आदमी नाली में नाखणो पसंद नी करे, वो ही मानक रूपी देवता रूपी शरीर में नाख रियो है। तो ही फेरूं चैलेंज, ऊपर चूना री ट्यूब खत्म होगी रे, तो भाई साहब चूना देणा, थोड़ा चूना लगा रहा हूँ। अरे इरे चूनो लगा रियो तू इरे। जिने भगवान चावे मने मानुष तन मिले, बीरे लगा रियो लोगां को मांग मांग और चूनो। भाई साहब, आपके पास ट्यूब है क्या? मुझे थोड़ा चूना लगाना है। वो के टेंशन मत ले, चूनो हूँ ही लगाऊं थारे। तू चिंता करी मत, लगायो उण दिन 1 लाख रो पूरो चूनो लगाऊं थारे। अभी तो ट्यूब ले, बाकी काम पड़ने दे, पूरा लाख लगाऊंगा तेरे। केसर ने किस्तूरी नुगरो तेल में तळे, जाणे नहीं है शरीर काई है, इरी भी पहचान जरूरी है। पुरानी टेम री बात है, 70-80 साल पहले आदमी ज्यादातर खेतां में रहता, आज भी रहे काफी लोग। 70-80 साल पुरानी बात, भाई रहतो खेत में, खेत में पहली बार कोई समाचार करिया गांव रे मांय मेळो लाग्यो है। अब वो मेळो देखणे गयो, पहली बार जिंदगी में मेळो देखणे, बकरियां छोड़ ढाणी में गयो खेत, गांव में मेळो देखणे। अबे साहब मेळो देखणे गयो, अर मेळा में मोटी दुकान देखी, सबूं मोटी दुकान, फैंसी स्टोर। अब जिंदगी में काम नी पड़्योड़ो, फैंसी स्टोर काई वे। बड़ गयो दुकान में, अर एनकी फैंसी री दुकान ही, जिमें काजळ टीकियां, ए लुगायां रे माथा रे लटकावे जकी बे काळी काळी चोटियां, राता होठ करे, काळो माथो करे, भूरी आंखियां करे, जके बे हैंग टूपा लटके। वो भाई साहब कियो, भाई, ये क्या है? बोले, ओ थारे काम रो कोनी भाई साहब, ये लेडीज डिपार्टमेंट है। थोड़ो दुकान रे मांय घुसियो और आगे कोई कांच लटके, कांच, 3 बाई 3 को दर्पण, जिने हिंदी में केवे आईनो, अंग्रेजी में केवे ग्लास। वो कांच जिंदगी में देख्योड़ो कोनी, क्यों कांच पहली वेता कोनी, बहुत कम, बहुत कम, लाख 2 लाख मिनखां कने एकाधा कनो की कांच मिलतो, छोटो कांच। कांच नहीं था पुरानी टेम में, लोग पाणी में मुंडो देखता आपरो, बाळ बावता। वो जिंदगी में पहली बार कांच देखियो, 3 बाई 3 को कांच, कांच के सामी खड़ो वियो, अर कांच के सामी खुद री फोटो देखी, अर फोटो देखते ही भाई साहब कांच के हामी इयां करियो, वो आगलो ही कांच में, क्यों खुद री फोटो इयां करे, वो मूछ के पटक दियो हामलो ही। इयां ठोके तो वो हामो कांच में ही। भाई मन में विचार करियो रे बेटो बॉडीगार्ड है, आपां री नकल करे। वो जार दुकान वाला ने कियो, भाई साहब, ये सिक्योरिटी गार्ड किता में? बी दुकान वाला तो वो कांच बेचणो, बोले, केड़ो पागल मिलियो सुबह सुबह, निकालो। कियो, भाई साहब, 30 रुपया में। भाई मन में विचार करियो रे, ढाणी में एकला रेवां, 30 रुपया में बॉडीगार्ड मिले, आपणे जेड़ो जेड़ो, आपां यूं करां, ओ यूं, आपां बट देवां, ओ यूं। रात रा कोई चोर आ जावे, टेंशन नहीं, अब एक रा दो विया और वो 30 रुपया में कांच ने। कांच लायो, गमछा में पळेट घरां, घरां ले आई, मजूस में रखर बारू दे दियो ताळो, एक ताळा में घाले अगरबत्ती, ओम जय जगदीश हरे। कुण के? बॉडीगार्ड के। 3 दिन अगरबत्ती करी, घराळी धर्मपत्नी मन में विचार करियो, अरे बेटो, 6 बजिया पछे कदी कमरा में बड़े ही कोनी रो, रोजीना अगरबत्ती रो काई चाळो शुरू करियो है। भाई खेत गयोड़ो, लारूं बा लुगाई बड़ी होशियार, RJ 21। ताळो देखियो मोटो, मन में विचार करियो, मजूस में कीं न कीं। जोखम है जोखम, जणा बेटो अगरबत्ती करे, बाकी मजूर से कुण अगरबत्तियां करे? बाई लाई बारूं ओ लांबो सरियो, सरियो ताळो मजूस खोल्यो, हेर बाई म्हारी धर्म री बहन काच देख्योड़ी कोनी। बाई के काच को कदी काम पड़्योड़ो कोनी, जे मजूस खोल्यो और मैं मिल्यो 3 बाई 3 को काच, काच में बाई आपरी देखी फोटो, हेर फोटो देखते ही बाई जी, अरे बेटो दूजी लायो दूजी, सेकंड मैरिज। अरे बेटो दूजी लायो, नींद तो राखे सूती न मने करावे घर को काम, अपन काम नहीं करेंगे। I am do not working my home. मैं घर को काम नहीं करूं। अबे काम करिया मजूस में सूती जको। अबे साहब घर में विघ्न हुई गयो, थाने ध्यान है मुझे, दूजो तो कोई मैसेज आई गयो तो अपने विघ्न वे कोनी वे? आई बापूड़ी, ओ तो कंपनी रो यूं मैसेज कोनी आवे, कंपनी का मैसेज दूजा आवे, वो मैसेज है कीं रो, बता। बीत्योड़ी थारे में। हाँ, लारे मुंडो क्यों लुको? साची बात है। अब बा बाई मन में विचार करियो, मैं म्हारे मम्मी पापा ने बुलाऊं, कीने पूछन दूजी लाई, अरे दूजी कोनी, वो देख आ रही है। अब घर में वियो कोतक, जिते भाई आयो, अरे बाई रे माथा रा बाल खुला, मंगलसूत्र बोरियो खूंटी में टांक्योड़ो, और बाई थळी रे माथे बैठी, हट, काली आंख्यां करियोड़ी। अरे भाई आयो, इयां कीकर बैठी है? घर को काम कुण करी? बा बाई के घर को काम करी बा मजूस में। कीने पूछन दूजी लायो? अरे गेली दूजी लायो काई? दूजी लुगाई लायो पछे, बा सूती मांय हूं देख रही हूं। घर में लड़ाई हो गई साहब। अब दूजी तो कोई पगरखियां नी जोड़ी लावां जो कोई ढांडा कित्ती घर में गिरे वे। बिना पूछ्या तो बूट लावां जो कोई गिरे वे, बिना मैसेज कर पूछणो पड़े, देख एडिडास का कोनी मिले, मैं वुडलैंड का लाऊं। रंग केड़ो लाऊं? बोले ब्राउन। एन ब्राउन में जे लाल पट्टी आई गई, कितो बिघन वे, पाछा जाओ डीडवाना। अबे घर में वी लड़ाई, बी भाई की माँ ही 90 साल की डोकरी बारला कमरे में हूती। डोकरी ने पतो चालियो, बींदणी म्हारा बेटा हूं लड़े है, शाम की 6 बजे को टाइम है, दियाबत्ती रो टाइम वियो, बींदणी बेटा हूं लड़े, डोकरी हाथ में लाटो लियोड़ी। अबे डोकरी के मुंडा में दांत नी, पेट में आंत नी, 90 साल की उम्र, डोकरी रे मुंडा में हवा निकले, फूटोड़ो टूब निकले जो सुक, सुक, सुक। डोकरी आर कियो, बेटा बींदणी, म्हारा बेटा हूं क्यों लड़े? बींदणी केवे, थारो बेटो दूजी लायो, दूजी। डोकरी केवे, दूजी काई जूते री जोड़ी लायो काई? अरे बींदणी लायो माताजी, बींदणी लायो। जणे राखे कठे? बोले मजूस में। हे बेटा, मने ही बता के अन की लायो। अब डोकरी के मने बींदणी बता। बा दौड़ी दौड़ी गई, वो काच लाई यार, काच ला डोकरी के। डोकरी के काच देख्योड़ो कोनी। डोकरी आपरो फोटो देखियो काच में, रे के बेटा, ओ लायो ही लायो जणे, ओ गुणदी में मॉडल काई लायो? तने 2021 में हाथ घालणो, ओ गंगाजल क्यों लायो? तने दो खर्चा काढणा पड़ी, एक मेरो और एक ईरो। ओ काई लायो बेटा? तो साहब, किस्तूरी रो मोल आपां नहीं समझ सकां, ये काच वाली बात हो जाएगी एक दिन अपने पास में। केसर ने किस्तूरी नुगरो तेल में तले, शरीर है, एक दिन काच में फोटो दिखे ज्यूं आपां री फोटो भींत माथे लागेला। इसलिए महात्मा लोगों ने समझाया है, कुछ रहते हुए कुछ कर लें साहब। और बताया, अबे तो समझ में आ रही है साहब? आ रही है ना? हाँ, धीरे धीरे आ जाएगी। क्यों, अभी तो मैंने 11 रुपए का टॉक टाइम किया है, अभी 599 का होना बाकी है। हाँ साहब, हाँ, भामाशाह ई भजन के बाद में। हाँ, घोषणा मैं कर दियो साहब, बस मेरे कने लियो कागजात। हाँ, भामाशाह के नाम मेरे पास ले आओ, अमाउंट मत लिखना, मैं लिख दूंगा, अमाउंट मैं लिख दूंगा। आप खाली भामाशाह के नाम मुझे दे दो बस, दो चार पांच के तो मैं जानता हूं। और महात्मा लोगों ने लिखा है, अरे सोनो कहीजे सोनो, अरे सोनो, अरे सोनो कहीजे सोनो, पीतल अरे। वत्सल भगवान की, बोलो श्री गौ माता की, बोलो हर हर महादेव की, प्रेम से बोलो धरती माता की, भारत माता की। एक बार हाथ उठा के बोले, जय जय श्री राम, जय श्री राम। क्योंकि घट में भक्ति जागृत नी वेला तो समझ में नी आवेला साहब। घट में थोड़ी क्या जय बोलणा हो, शरीर में थोड़ी जगह खाली करें आप, क्योंकि सूटकेस में यदि पांच ड्रेस घाल सकां तो वे पांच कपड़ा ही, पांच ड्रेस ही जावेला। यदि और ड्रेसां घालणी है तो आपां ने भी दूजी ड्रेसां बाहर निकालणी पड़ी। शरीर में घणो कर्यो कचरो पड़्यो, बीने बाहर निकालणो पड़ी, आपां ने जय बोलणो। एक बार नारद मुनि पूछ्यो विष्णु भगवान ने, बोले, बाबूजी एक बात बताओ। बोले, हाँ नारद जी पूछो। बोले, कलाकार लोग रात रा जागणा में जयवां क्यों बोलावे? जय तो एक रात में एक ही घणी, पूरी रात जय हो, जय हो, जय हो क्यों बोलावे? विष्णु भगवान कह्यो, नारद जी, थाने बेरो कोनी। जय बोलणो आदमी रा पेट में पाप हुवे, पाप, भाटा, स्टोन। हाँ, ज्यूं बोलो ना जय हो, वे भाटा बाहर आवे, है हो, है हो। तो नारद मुनि पूछ्यो, प्रभु, इता मिनखां रा भाटा बाहर आवे तो वे जावे कठे? बोले, कोई नी बोले जगह मांय बड़ जाए, है हो। हाँ, तो जागरण में जय बोलणो भी बहुत जरूरी है। एक बार बड़े प्रेम से जयकार लगाएं, बोले गौ माता की। डर तो सब ने ही लागे, ये तो पक्की बात, जय तो सब बोली नहीं, भाटा बड़ जेला। हाँ, जरूरी है बोलणी, जयकारो जरूरी है, क्योंकि जागरण में जयकारो और फौज में नगाड़ो। हाँ, बहुत बहुत धन्यवाद। आइएगा, भामाशाहों की सूची ले आओ साहब। हाँ, ले आओ, ले आओ। बहुत बहुत धन्यवाद। जिस उद्देश्य से हम